भोजपुरी में एगो कहावत सुन ले बानी कि आड़ केतनो बड़ होई नु लेकिन लाड़ के नीचे ही रही। अब बताएं लोगिन कि हई नींबू जौन बा ई खरबूजा हो सकेला लेकिन कैसे, चली देखल जाओ। चलो भाई। पूजा भइल लेकिन के कर? अच्छा ई नींबुआ के बारे में कहतारू। तो मतलब कि नींबुआ के पूजा कइल गइल तो खरबूजा बन गइल। चली तो हमनियो ट्राई कइल जाओ। आई देखी एगो खरबूजा लेके आइल बानी। यही तरह के खरबूजा है नींबुआ के चाही, यानी कि है दूगो नींबू बा तो दूगो खरबूजा हो जाए के चाही। तो अब देखी लोगिन हम पूजा तो करत नहीं लेकिन कब होई पता न। अरे साला ई तो चमत्कार हो गइल। रुको मर्दे, एक बार हमको चेक कर लेबनु तो हमरो भरोसा हो जाई। आवतानी। ओम खेसरियाय नमः, ओम करिश्मा ककराय नमः, ओम करिश्मा ककराय नमः, ओम खेसरियाय नमः। आई नींबुआ जवन बा आई खरबूजा को द हे भगवान, खरबूजा को द। तो खेसारी भैया तो कैसे खरबूजा को देवेलन। आई हमरो तनी नींबुआ खरबूजा को दी लोगिन। होते नहीं के नींबुआ खरबूजा कैसे होई? अच्छा रुकी लोगिन, कहीं हो सकता कि खुश करे के पड़ी। हई इंडियन रुपया है, विदेशी रुपया है, कतर कुवैत के है, अमेरिका डॉलर भी ले ली, लेकिन नींबुआ के जौन बनू ई खरबूजा को दी। चूतिया बनाया तुमको। अब बताई लोगिन कि नींबुआ तो खरबूजा ना बहिल, हम कैसे करी कि नींबुआ खरबूजा हो जाओ? हमरा तो बड़ा गुस्सा आवता हम। चली। अरे भौजी का लबर लबर बोला तारू? मतलब कि ये 8वां अजूबा है। 8वां अजूबा ना, ये हमार तो झाटवा अजूबा है। चुप, तोहर बहिन के समियाना में चोप घोपो। कहाँ नींबू से खरबूजा भइल रे? एगो नींबू रहला, एगो खरबूजा रहला, ई कहाँ ई नींबुआ खरबूजा भइल? मैं क्या करूं, फिर जॉब छोड़ दूं? अब बताओ खेसारी भैया, ई गलत बात बा कि ना? हिंदुस्तान में जब तक सलीमा है लोग चूतिया बनते रहेंगे। अच्छा, कृष्णा खेसारी के चूजा भइल। इस साला अब हमरा समझ में आइल कि ई खरबूजा के बात ना, ई कोनो और खरबूजा के बात होता। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी। ई तो रगड़ धकम पेल वाला क्लास चलता यहाँ तो, तबे नु ई चूजा भइल बा। हाँ तो बहिन चोद, रोज रोज हाथ फेर वाला इलाज करवाइबू त ई नींबू खरबूजा तो होबे न करी। अब बताई लोगिन कि हमनी के कितना बुद्धू बनावत या कि ना। कहत या कि नींबू खरबूजा हो गइल त ई तो कुछ और के काम करत या। अब रउआ लोग जानी। खेसारी भैया तो बहुत शैतान निकलल बड़ा, नींबू के रगड़ रगड़ के खरबूजा बहुत करत रह। चली लोगिन, रउआ लोग के क्या लागता तो नीचे कमेंट करके बताइए। मिलत आनी अगला वीडियो में। बाय बाय, टेक केयर, जय हिंद।